वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी कांत कांतां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा मम कुरु कल्याणी
कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया
तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्।
हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्।
हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करप्रिया तथा मम कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्।